श्री महाविष्णु दिव्यज्ञे सहस्रनाम निर्वेदितो दानम क्षीरोदर्भप्रदेशे शुचिमण्डितसंसैते मुक्तिकानां मालाकृत्यासनस्तपटिकैर्मुक्तिकैर्मण्डिताः सुप्रैरभ्रैरुदभ्रैरुपृथिदैरुकपीयुषवर्षैः आनन्देन पुण्यमानरिकनाथनिकपाणि मुकुन्दः गोमायश्चनाभिजनसर्गतूलोचनेत्रे कर्णावासः शिरोजो भूमिचरणो यत्सभाग्येयमभिः अन्धत्वं यस्य विष्णुं सुरनरकरो विष्णुमीशं नमामि ॐ नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं विभातं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवृत्तानुरञ्जनं वन्दे विष्णुं सज्जनूतैकनाथं वेगश्यामं पीतकौशलवासं श्रीवत्साञ्चं कौस्तुभोत्सवकान्तं नमस्तमस्तभूतानामादिभूताय भूतृते अनेकरूपरूपाय विद्महे प्रभविष्यते असङ्कटस्त्रं सकीलकुण्डलं सकीतवस्त्रं सरसीरुवेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं रुद्रो बहुशिरा बभ्रो विश्वयोनि सुचित्रभाः अमृतमसानु वरारो महात्मा सर्वदा सर्वविद्वानो विश्वक्षेतो जनार्दनः वेदो वेदविदव्यक्तो विद्वांसो वेदविद्गते लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चिरडासः चतुर्व्यूहः चतुर्दत्तः चतुर्भुजः राधिष्णभोजनं भोक्ता सहिष्णुः जगदादिजः अनघो विजयो नेता विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशु अमोघः सुचतुर्दिकः अतीन्द्रः शङ्करः सर्वो दुर्गात्मा यमो यमः वेद्यो वैद्यसदा योगी वीरः माधवो मयो अतीन्द्रियो महामायो महत्साहो महाबलः महाबुद्धि महावीर्यो महाशक्ति महाद्युतिः अनित्यस्य धीमानमेयात्मा महादिव्यः महेश्वरो मणिकर्ता श्रीनिवास सतापतिः अनिरुद्ध सदानन्दो गोविन्दो गोविनापतिः मणिचित्तमनोहंसः सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभस्तपा पद्मनाभो प्रजापतिः अमृत्युर्जन्मदुःसिंहः सन्धाता सन्निवास्थिरः अजो दुर्दर्शनस्यात्रा विशुद्धात्मा सुरारिः गुरुर्गुरोत्तमो सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रक्ति वाचस्पतिरुदारधि अर्जनेन्द्रामणि श्रीमान्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षा सहस्रपाद आवर्तनो निवृत्तात्मा संवृता संप्रवर्तनः आहस्यं वर्तको वह्ने अनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वबुद्धिस्वविभुः सत्कर्ता सत्यधार्तानो दर्शं नारायणो नरः अरण्येयोग्यमेयात्मा विशिष्टा चित्तकुच्चिते सिद्धार्था सिद्धसङ्कल्पा सिद्धिदा सिद्धिसाधनः उषाके वृषभो विष्णु वृषपर्वा उषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्ता सुखसागरः सूर्यो दुर्गलो वाग्मी महेशो वसुतो वसुः नैकरूपो बृहद्रूपा शिखिविष्टा प्रकाशनः ओजस्तेजो दुर्जधरः प्रकाशात्मा प्रतापनः रुद्रसप्तर्षो मन्त्राभ्यर्थः अमृतं शुद्धमोभानो श्रीविष्णुसुरेश्वरः औषधं जगस्येतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथः पवनः पावनो नरः कामः कामबुद्धिर्गवट्टो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रदिनन्ददिग् विष्णो विशिष्टशिष्टेन्द्र शिखण्डीनौषधः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वमहोन्महीधरः अशुतः प्राणः प्राणदो वासवामिदः
Hallelujah.
Hare
सरस्वती वाग्देवी वाणी सरस्वती वाग्देवी वीणाधारिणी पालय मां वाणी सरस्वती वाग्देवी वीणाधारिणी पालय मां वेदशास्त्र परिपालिनी देवी वेदशास्त्र परिपालिनी देवी विद्यादायिनी पालय मां वेदशास्त्र परिपालिनी देवी विद्यादायिनी पालय मां भगवती भारती की वाणी भगवती भारती की वाणी अन्नगवेणी पालय मां अन्नगवेणी पालय मां मुक्तिदायिनी मोक्षप्रदायिनी मुक्तिदायिनी मोक्षप्रदायिनी पुस्तकपाणि पालय मां मुक्तिदायिनी मोक्षप्रदायिनी पुस्तकपाणि पालय मां वाणी सरस्वती वाग्देवी वीणाधारिणी पालय मां वीणाधारिणी पालय मां वेदशास्त्र परिपालिनी देवी वेदशास्त्र परिपालिनी देवी विद्यादायिनी पालय मां भगवती भारती की वाणी अन्नगवेणी पालय मां मुक्तिदायिनी मोक्षप्रदायिनी पुस्तकपाणि पालय मां मुक्तिदायिनी मोक्षप्रदायिनी पुस्तकपाणि पालय मां वाणी सरस्वती वाग्देवी वीणाधारिणी पालय मां
वाणी वाणी मां पाहि वीणा पाणि मां पाहि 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 गीर्वाणी मां पाहि पुस्तक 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 पाणि मां पाहि वाणी वाणी मां पाहि वीणा पाणि मां पाहि वाणी वाणी मां पाहि वीणा पाणि मां पाहि अन्नगवेणी मां पाहि पद्मजानि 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 मां पाहि वाणी वाणी मां पाहि वीणा पाणि मां पाहि वाणी वाणी मां पाहि वीणा पाणि मां पाहि वेदस्वरूपिणि मां पाहि विद्याप्रदायिनि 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 मां पाहि वाणी सरस्वती मां पाहि कर्मकुमारिणि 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 मां पाहि वाणी वाणी मां पाहि वीणा पाणि मां पाहि वाणी वाणी मां पाहि वीणा पाणि मां पाहि वीणा पाणि मां पाहि वीणा पाणि मां पाहि सरस्वती माता की సింహవాహిని మాతమహేశ్వరి దుర్గా భవాని మాతమహేశ్వరి దుర్గా భవాని అఖిలాండేశ్వరి జయ జయ జనని అఖిలాండేశ్వరి జయ జయ జనని అభయ ప్రదాయిని ఆనంద
पार्वती पतये हर हर नमः पार्वती पतये हर हर शंभो शंकर महादेवा शंभो शंकर महादेवा
Thank you.
Krishna
Jai
बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय। गिरिधारी जय गिरिधारी, गिरिधारी जय गिरिधारी, गोपी जना प्रिय गिरिधारी, गोपी जना प्रिय गिरिधारी, गिरिधारी जय गिरिधारी, गिरिधारी जय गिरिधारी, गोपी जना प्रिय गिरिधारी, गोपी जना प्रिय गिरिधारी, गोपी जना प्रिय गिरिधारी, गोपी जना प्रिय गिरिधारी, सुगंध तुलसी दलवनमाली, सुगंध तुलसी दलवनमाली, मुनिजन सेवित माधव मुरहर, मुनिजन सेवित माधव मुरहर, माधव मुरहर, माधव मुरहर, मुरली मोहन गिरिधारी, मुरली मोहन गिरिधारी, गोपी जना प्रिय गिरिधारी, गोपी जना प्रिय गिरिधारी, गोपी जना प्रिय गिरिधारी, गोपी जना प्रिय गिरिधारी, गिरिधारी जय गिरिधारी,
వాసుదేవ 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 गोपालकृष्ण भगवान की जय। केशव माधव नारायण
Hare
वरदावन्दे श्रीवल्लभेति वरदेति दयापरेति भक्तप्रियेति भववन्दन कोविदेति नादेति नागविजनेति जगन्निवासेत्यालापिनं जय जय देवो देवकी जय गोपाल कृष्ण महाराज की नाहं वन्दे तव चरणयो तन्दमन्दहेतो तुम्बीपाकं गुरुमपेरे नारकं नापनेतुं रम्या राममुद्रता नन्दनेनापितं भावे भावे भगवने भावजेयं भवन्तुं नास्ता धर्मे नवदुर्जये नैव कामो भोगे यद्यद्भव्यं भवतभुवं घोषकञ्भानुभवम् एतत्प्राप्त्यं मोहं जन्म जन्मान्तरेऽपि तत्पादाम्बुजयुरा भक्तिनिश्चला भक्तिरस्तु दिविवा भगवां मातुवा नरकेवानरकं तपःप्रकामम् अवधीरतजनदावन्तु चरणौ ते मरणेऽपि నిలబెట్టింది కరెక్ట్ भगवान की जय
सर्वाणि रूपाणि विचित्रदीनः नामानि कृत्वा भवतन्यधास्ते दाता पुरस्ताद्यमुदा जहार चक्रप्रविद्वान् प्रतिसहस्रसहस्रः कमेवं विद्वान् अमृत इह भवते नान्यपन्थायनाय विद्यते यज्ञेन यज्ञमजयन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् एकनाकं महिमानः सृजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्य सम्भूतं पृथिव्यैव सा अस्य विश्वकर्मणः समवर्तताति यस्या दृष्टतो धूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदामेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णन्तमः परस्तात् तमेवं विद्वान् अमृत इह भवते नान्यपन्थायनाय विद्यते जनाय जापदन्ते गर्भः प्रत्येकन्तः विजायमानो बहुधा विजायते तस्य धीरा परिजानतयोनिसः यो देवेभ्यो आदरे यो देवानां पुरोहितः देवाग्रेतब्रुवन् विश्वै ब्राह्मणो स्यात् तस्य देवा सम्मते ईश्वते अहोरात्रे मात्रे नक्षत्राणि रूपं कृष्णं मनिषाना मनिषाना सर्वं मनिषाना ॐ तस्य
नमः ओम गमनानाथाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम वासुदेवात्मजाय नमः ओम पुण्याय नमः ओम पुण्याय नमः ओम लीलामाशंकाय नमः श्रीवत्सगोसूधराय नमः ओम यशोदवत्सलाय नमः ओम यशोदवत्सलाय नमः ओम हरये नमः ओम काम चातुर्याखण्डचक्रासिगदाय नमः ओम सिक्काम्बुजायुधाय नमः ओम देवकीनन्दना शीर्षाय नमः ओम नन्दगोपप्रियात्मजाय नमः ओम यमुनावेगसंहारिणे नमः ओम यमुनावेगसंहारिणे नमः ओम बलभद्रप्रियानुजाय नमः ओम पूतनाय नमः ओम पूतनादीक्षहराय नमः ओम शक्तासुरभञ्जनाय नमः ओम नन्दवज्रजनानन्दिने नमः ओम सच्चिदानन्द विग्रहाय नमः ओम सच्चिदानन्द विग्रहाय नमः ओम नवनीत गिरिपुलांगाय नमः ओम सच्चिदानन्द विग्रहाय नमः ओम नवनीत नटाय नमः ओम नवनीत नटाय नमः नवनीत नटाय नमः ओम नवनीत हराय नमः मुचुकुद समाश्रयाय नमः ओम षोडश सहस्रेशाय नमः ओम त्रिभंगिने नमः मधुराकृताय नमः सुखवागामृताब्दिने नमः ओम गोविंदाय नमः ओम योगिनां पतये नमः श्रीवस्वटाचार्याय नमः ओम योगिनां पतये नमः ओम अनंताय नमः ओम अनंताय नमः ओम दीर्घासुरभञ्जनाय नमः पूर्णावर्ताय नमः Govinda,
Govinda
वै विष्णुः यज्ञ एवान्ततः प्रतिष्ठते श्रोत्रजुहो ये विष्णवे स्वाहा यज्ञाय स्वाहा प्रतिष्ठाय स्वाहेति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात् लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वर्यं काशीभूतसमस्तदैवोत्तमं लोकैकदीपान्पुरां श्रीमन्तकटाक्षवद्धविभवब्रह्मेन्द्रजगदाधमां तां त्रैलोक्यकुटुम्बिनीं शुद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी लक्ष्मी लक्ष्मी चक्रसन्नामस्तरदा राजकुशोपासमवीरमुद्रां करेरुणन्ति कमलासस्तां बालानमोरितिमाविनात्रापदेयमम्बां जगदीश्वरीं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वसाधके देवी देवी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मादिवच ब्रह्मा शिवो श्रीकृष्ण परमात्मने नमः पादारविन्दयोः वेदोक्तदिव्य सुवर्ण मंत्रपुष्पं समर्पयामि हरि ओं यानि कानि पापानि जन्मानि प्रकृतानि च प्रदक्षिणपरे करे रक्ष रक्ष परमेश्वर ओम श्री श्रीकृष्ण परमात्मने नमः आत्मनिरीक्षण नमस्कार समर्पयामि हरि ओम चक्रमाच्छादयामि चामरवीर्यामि नृत्यं केतुं श्रावयामि अश्वानारोयामि गजानारोयामि वृषभानारोयामि मूषिकानारोयामि ओष्ठानारोयामि समस्त राजोपचार भक्त्योपचार शक्त्योपचार वेदोपचार शास्त्रोपचार मंत्रोपचार पूजा समर्पयामि हरि ओम यशोपचारां भक्त्यातव पूजा क्रियादिषु नमो संपूर्णाय सत्यो वन्दे श्रीकृष्ण परमात्मना ओम भक्तिहीनं क्रियाहीनं मया देव परिपूर्णं तदस्तुत्यालयाध्यानवानादि वर्षोपचार पूजा भगवान् सर्वात्म सर्व श्रीकृष्ण परमात्मा शरणारविन्दात्मनमस्तु देवदेव्याः अनन्तानन्दभोगोऽस्तु हरि ओम् अस्य यजमान्यस्य सर्वेषां भक्तजनानां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विद्य अभयायुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्धिरस्तु समस्त सन्मङ्गलानि भवन्तु एतद्बलं श्रीकृष्ण परमात्मा शरणारविन्दात्मनमस्तु जय बोलो श्रीकृष्ण परमात्मा పుట్టిన తర్వాత ఆయన చేసినటువంటి క్రియాకలాపాలు ఎలా ఉంటాయని మీకు అందరికీ తెలిసింది. ఆయన పుట్టుకతోటే కాలు తగిలేటప్పటికీ చక్రాలన్నీ వెళ్ళి ఎక్కడో పడ్డాయి ఇవన్నీ మీరు అందరూ వినే ఉంటారు. అలాగే ప్రతి ఇంటికి వెళ్ళి పాలు పెరుగు తేనె నెయ్యి పన్న ఇవన్నీ తీసుకొచ్చేసేసి వీళ్ళకి వాళ్ళకి వాళ్ళకి వీళ్ళకి వీళ్ళకి వాళ్ళకి మీరందరూ కూడా అనేక రకాలైనటువంటి కథలు విని ఉంటారు. అది రేపు సాయంకాలం 7 గంటలకి మన ఆలయ ప్రాంగణంలో మరి చిన్నపిల్లలందరి చేత కూడా మనకి కృష్ణ పరమాత్మ పిల్లలందరినీ కూడా చేర్చుకుని చేసినటువంటి ఒక ఉట్టి కొట్టేటువంటి కార్యక్రమం అనేటువంటి ఒకటి మనం ఏర్పాటు చేసుకుంటున్నాం. గత 40 సంవత్సరాల నుంచి కూడా చేస్తూ జరుగుతుంది. కాబట్టి రేపు ఆ ఉట్టి కొట్టేటువంటి దాంట్లో ఎవరైతే ఆ ఉట్టి కొట్టి దాంట్లో ఉండేటువంటి పాలు అంతా కూడా కిందకి వేస్తారు. వాళ్ళని శ్రీకృష్ణ పరమాత్మగా మనం సన్మానం చేయడం అనేటువంటి జరుగుతుంది. కాబట్టి భక్తులు చక్కగా చిన్నపిల్లలందరినీ కూడా 12 సంవత్సరాల లోపు వాళ్ళందరినీ కూడా తీసుకుని వచ్చి దాంట్లో పాల్గొన్నట్టుగా చేయండి అని చెప్పేసి మీకు అందరికీ కూడా కోరుతున్నాం. ఎందుకంటే ఇవాళ రేపు స్కూళ్ళల్లో కూడా ఏర్పాటు చేస్తున్నారు. అయినప్పటికీ మనం ఒక వైదిక ధర్మంలో చేసే కార్యక్రమంలో వాళ్ళు పాల్గొనేట్లా మీరు సహకరించవలసిందిగా భక్తులందరినీ కూడా కోరుతున్నాం. ఎందుకంటే ఎన్నో చేస్తున్నారు, ఎన్నో జరుగుతున్నాయి. కానీ పిల్లలు ఎక్కడా కూడా ఏ ఆలయాల్లోకి కూడా రాని పరిస్థితి ఏర్పడింది. అది మట్టికి అలవాటు చేస్తే వాళ్ళు కూడా వచ్చేటట్టుగా స్వాభావిక దండం పెట్టుకుంటే వారికి దీనికి భక్తి శ్రద్ధ అన్నీ కూడా ఉంటాయని చెప్పేసి కలుగుతాయని చెప్పేసి నేను అప్పటికి కూడా తెలియజేస్తూ ఆడపిల్లలు కానీ మగపిల్లలు కానీ ఎవరైనా రావచ్చు అందరినీ కూడా తీసుకుంటే చక్కగా కార్యక్రమంలో పాల్గొనే వారికి అయిన తర్వాత సన్మానం చేయడం జరుగుతుంది. పార్టిసిపేట్ చేసిన వాళ్ళందరికీ కూడా చేద్దామని ఉంది. మీరందరూ కూడా తీసుకుని వస్తే అది జైబులో గొప్ప కృష్ణ భగవాన్ కిరీటం పెట్టారు. కిరీటం
జాల పాట పిలవరా రాయశ్రీ మా అత్తగారికి యాలలు గవయ్యా శ్రీకృష్ణ యాలలు గవయ్యా శ్రమ చేసి అత్తయ్య గారు రండి పాట పాడండి అయ్యో పాడండి మంగళం పాడండి ఒకళ్ళు ఊపండి ఎవరైనా ఐదుగురు పట్టుకోండి